कहा का केटीएम? केटीएम के हमिन कर दोस्त मंगर रही थे। जोहार सूरज ब्लॉग्स। अगर फोन उन कर रहले तो? हां फोन मन के रहो, घर सब पे घरे रहो के। अच्छा तो यही गांव है के का? हां यही गांव है के, और थोड़े को आगे है। ओ तो घर में रहब के हैं तो? सबके घर में रहब के हैं। अच्छा ठीक, साइकिल में आहिन ना बताबे ठीक है। हाँ। साइकिल के यहाँ दूरिये रखब और पैदल जाब, और तुहें कहबे कि केटीएम में आहिन कहिए, साइकिल छोड़ी नहीं। हाँ नहीं तो बेइज्जती हुई जाई। बोल तो देबे नहीं करबे हम तो, ऐसा ना है वैसा ना है कहबे। हाँ ठीक है, साइकिल के यही बटे रखब ठीक है। हाँ सागर यह घर के? हाँ हाँ यह घर के। ओ घर में आए तो घर में क्यों नहीं है? गेट मन भी खुला है। चल तब चल चल। अरे कहाँ से छोड़ा देखे कबन तो बिहाने फोन कर रहा है के रेडी जन होत। हां से हमको बिहान से बोला है। एकले लाज लागल नहीं तबे ठीक है लागत हो। हां ठीक है ठीक है ठीक है सत तो। हां ठीक है दिसत है। बस अनुष्का, अनुष्का my ओ तो नहीं आवे कला। हां बैठा तबे मैं यहाँ के बुलाई दो। ठीक है। सुंदर है तो देख निकली तो देख। राधिका, सूरज, अनुष्का, सूरज, अनुष्का, सागर, लाइना। चावल लाइन दे तबे अनुष्का। ठीक है तब मैं जाती चावल लाने। हाँ देखना सागर भाई चाय पी ले। नहीं नया नया है नहीं तो मुरुक ला जाए ना नहीं शर्मिली है नया नया नहीं तो। सागर चाय तो बहुत बढ़िया बन रहा लेकिन। हाँ मैं और तो सागर भी अच्छे बनाए दो तरह बना के दो तरह के मजा बनाता रहा। अच्छा अच्छा भौजी पाइस में रोज जाबू चाय पिए तो बहुत दिन के बाद ऐसा तुम बढ़िया अदरक वाला चाय पी लो। ठीक है अच्छा भौजी है बुझले। अच्छा ठीक रोज भानस जाऊँ मैं चाय पिए। ठीक तब तो इन दूजन बात करा तब हम ना थी। अच्छा ठीक है तब। तब स्कूल मन जाइस ला? हाँ स्कूल तो जान 10 क्लास तक पढ़ के छोड़ दिलो। तब तो मैं तो 5 क्लास तक पढ़लो और छोड़ दिलो। और का करिस तब? मैं तो एखन फिलहाल कोनो नहीं करन, नौकरी खोजत हो पर पता नहीं मिली कि नहीं। मैं तो 5 क्लास तक पढ़ नौकरी भी नहीं करबो, से ले हिने हुने काम हम करो ना। तब और बताओ और कोनो छोड़ा से बतियस तो नहीं? नहीं बतिया ना। ठीक तब मैं 1 मिनट कर लेकिन मेरे बारी बटे जाके आओ ना। छोड़ी तो सिंगल आहे आज तुम सागर सही जगह में आने रे तो पहले काम। छोड़ी भी पूरा सुंदर है, अच्छा छोड़ी दिखाई गई है और केहो भी ना खाई कर ये केकरो से नहीं बतियाला। एक तो सागर के मैं घर लेके मुर्गी घोस। सागर मन जे कहाँ गिलाए अभी नहीं करत हैं तो जान ले कहाँ जाए से के? नहीं मगर तो कोनो नहीं बता हन। अब हले घर जाए पड़ी कहा थन कहाँ गेला यहाँ मने। सागर मैं तो पसंद कर दिलो ना, सुंदर ले छुड़ी है और क्यों ना खाई अगर केकरो से नहीं बतियाला मैं तो पसंद कर दिलो। तब माँ बाबा मन के भेजब? हाँ माँ बाबा मन के भेजब के दे, जल्दी भेजब के दे 1 हफ्ता के भीतर भीतर। ठीक है तब। हाँ माँ बाबा मन के भेजब के। फुसुर फुसुर बतिया था? ए कोनो के नहीं, इसने बतियाथिन लेट हुआ थे घर जाप कही के, तो हमिन भी कहथिन लेट हुआ थे घर जाप, रात मन हो जाएला, उतना दूर से आही। तबे तुम केटीएम में आ रखा लगा? केटीएम के हमिन कर दोस्त मंगर रही खिन, दोस्त मंगर रही खिन, एखन दोस्त मंगर जाप और चल जाप वहाँ से घर। ठीक है तब जावा। हाँ ठीक है तब। कहना सेटिंग करवा देबे तोर होई होले। हां आगे मोर तो हो एक दिन ही, ओकर बाद जितना मोर सारी में नहाय नी सब तोरे ले सेटिंग करवाए देबो। ठीक है, एक एक जन के ठाकू मैं तो। ठीक है, एक एक जन के रोज घुमाई के एक बार। ठीक है ना सागर, केटीएम में तो आहिन कही दिली, एखन साइकिल लेके जाए पड़ी ओतेक दूर, एतेक रौद में पूरा रौद है बुझले। अब का करबे, ठाके तो पड़ल नहीं है, उ मने फिदा होई कि नहीं। हरदीगंज ला पिंदा केटीएम का लेनी, उ मोके पूरा पूछत रहे। हां तो पूरा पूछत लग, ओ तो मोर सारी है कि नहीं? हां तोर सारी लागेला। अच्छा ठीक है।